ठेला वाला मुगौड़ी, बड़ा, भजिया, समोसा के बात ही कुछ अउ हे संगवारी हो, अउ ओला हमन बड़े चाव से खाथन। त उही म से एक आज मैं हर आप मन बर लेके आए हों ठेला वाला मन जैसे प्याजी बड़ा के रेसिपी। एला प्याजी पकौड़ा भी बोले जाथे। एला आप मन सुबह हो या शाम के नाश्ता म बना के एंजॉय कर सकत हव। अउ आप मन एला देख के ही अंदाजा लगा सकत हव संगवारी हो कि एहर कतका कुरकुरा बने हे। त कोन कोन ला प्याजी बड़ा पसंद हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। प्याजी बड़ा बनाए बर मैं हर इहाँ बर्तन म 2 कप बेसन लेत हौं। वजन म देखहू त एह 250 ग्राम जत्ता बेसन हे। एत्ता म सात से आठ बड़ा बन के तैयार होही संगवारी हो। त वो हिसाब से आप मन ला जत्ता बड़ा बनाना हे, ओकर हिसाब से आप मन बेसन के मात्रा ला कम जादा कर सकत हव। अउ अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच नमक, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर, आधा चम्मच हल्दी पाउडर। आप मन जब भी बेसन से बने कोई भी चीज बनाहू, त ओमा हल्दी पाउडर जरूर डालहू संगवारी हो, एकर ले एमा कलर अच्छा आथे। ये 1 चम्मच अजवाइन, 1 चम्मच सौंफ। सौंफ डालना एमा ऑप्शनल हे संगवारी हो, पर एकर ले बड़ा म बहुत बढ़िया स्वाद आथे। ये चार से पाँच हरी मिर्च के टुकड़ा, थोड़े से धनिया पत्ती, अउ ये तीन मीडियम साइज के कटे हुए प्याज डाल के सब ल बढ़िया से मिला लेबो। अभी हमन ला एला खाली सूखा ही बढ़िया से मसलना हे संगवारी हो, ओकर बाद हमन एमा पानी डालबो। त जब प्याज हर मसला के बढ़िया से मुलायम हो जाही, ओकर बाद हमन एमा थोड़-थोड़ पानी डाल के एला बढ़िया से सान लेबो। हमन ला एमा बहुत ज़्यादा पानी के बिल्कुल भी जरूरत नइ रहय संगवारी हो, हमन ला एला थोड़े से टाइट ही रखना हे, तभे प्याजी बड़ा हर एकदम ठेला वाला मन जैसे कुरकुरा बनही। त ये हमर प्याजी बड़ा बर मिश्रण बन के तैयार हे। त मैं हर पूरा मिश्रण म आधा कप पानी के इस्तेमाल करे हौं। त अब हमन एला बनाना शुरू करथन। त तेल ह हल्का से गरम हो चुके हे। अब हमन ऐसे बड़े-बड़े बॉल कस बना के तेल म डालत जाबो। आप मन सोचत होहू संगवारी हो कि एहर बड़ा जैसे तो बिल्कुल भी नइ दिखत हे। त आगे मैं हर आप मन ला बताहूँ कि कैसे एला बड़ा के आकार के बनाना हे। त आप मन वीडियो ला बिल्कुल भी स्किप मत करहू। त ये हमन सब मिश्रण के बॉल बना ले हन। अब एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया सुनहरा होत ले तलना हे, मतलब अभी हमन ला एला बस आधा ही तलना हे। ओकर बाद हमन एला एक बार अउ फ्राई करबो संगवारी हो। त जब बड़ा ह हल्का से पक लेही, ओकर बाद हमन सब ला एक बार पलट लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, बड़ा हर पक के बढ़िया से सुनहरा हो चुके हे। त अब हमन एला निकाल लेबो। त ये हमन सब बड़ा ल निकाल ले हन। अब एला हमन हल्का से ठंडा होए देबो, ओकर बाद हमन आगे के प्रोसेस शुरू करबो। त बड़ा ल रखे 10-15 मिनट हो चुके हे, अउ ये हर हल्का हल्का ठंडा भी हो चुके हे संगवारी हो। त अब हमन एला इसे प्लेट म रख के कटोरी ले हल्का हल्का दबात जाबो, त एहर बड़ा कस चपटत जाही। त ये देखो संगवारी हो, अब दिखिस ना एहर बड़ा कस। त अब हमन बाकी ला भी अइसने बना के रख लेबो। आप मन ला प्याजी बड़ा कइसे लगथे, मोला जरूर बताहो। त ये हमन सब ला बना के रख ले हन। अब हमन चलथन एला दूसरा बार तले बर। त जब एला दूसरा बार तलबो ना संगवारी हो, त तेल ह बढ़िया से गरम होना चाहिए, तभे हमर प्याजी बड़ा हर एकदम कुरकुरा बनही। त हमन ला एला 2 से 3 मिनट अइसने उलट पलट के जादा आंच म तलना हे। अगर आप मन ला उड़द दाल के बड़ा, मुगौड़ी, पकौड़ा अउ भी बहुत सारी चीज के रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हो संगवारी हो। मैं हर बहुत ही आसान तरीका ले सबला बना के बताए हौं। अउ फाइनली हमर बड़ा हर तला चुके हे। त जब बड़ा हर तला के इसे बढ़िया से लाल हो जाही, ओकर बाद हमन एला प्लेट म निकाल लेबो। अउ निकाले के बाद अब हमन एला मिर्ची चटनी अउ सॉस के साथ परोसबो। आप मन एला अपन पसंद से कोई भी चटनी के साथ खा सकत हो संगवारी हो, सब म एहर अच्छा लगथे। अउ शाम के चाय के साथ पूछो मत संगवारी हो, एकर स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर घर म ट्राई करहू संगवारी हो, आप मन ला बहुत पसंद आही ये हर। अउ अब लास्ट म हमन एकर ऊपर थोड़े सी चाट मसाला छिड़क देबो, एहर बड़ा के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम प्याजी बड़ा बन के तैयार हे। एकदम ठेला वाला मन जैसे लगत हे ना? त बनाओ फिर ये टेस्टी प्याजी बड़ा ला अउ खा के एकर मजा लेवव। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।